राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे या बात के रा साची ए सै, अक असली अमीरी पैसे में नहीं, असली अमीरी इरादा में होया करै। अर हिम्मत अर विश्वास की मिसाल देखियो। बेबे, एक न्यू है, या सत्य घटना है, अक राजस्थान में हिम्मत नाम का एक जमींदार था। और उसका जमीन थी अच्छी। तो उसने राजस्थान में तो न्यू है जी, जब पाणी हो तो हुकम हो जा, हो जा, और ना पाणी हो तो बेबे रेत सै। हाँ। राम जी बरस जाए तो धनवान हो जाए। हाँ। बस राम जी पर भरोसो सै, पाणी कोनी। हाँ, और तबे जमींदार अच्छा था। उसने न्यू सोच लिया कि ले या बोरवेल करवा ली, पाणी हो जाएगा तब तेरा छक्का सब कुछ हो जाएगा। हाँ। जी जी, पाणी लगवाण लाग गया, 1000 फुट ताईं जा लिया, कितना 100 फुट ताईं जा लिया, पाणी है ना। पाणी है ना। और तै उसने ले लिया बैंक तै लोन। तै वो एक बार कामयाब ना होया, फिर माणस नै न्यू लालच हो जा कि ये पीसे भी बेकार गए, ल्या दूसरा ले लिया। हाँ। उसने भी न्यू कर कर के नै और पांच बोरवेल लगवाए। वो पांचवी बार लिकड़या था, पर वो इसा खारा लिकड़या, खेती नै कति नष्ट कर दे। हाँ, अरे लाग जाया करन खारा पाणी। हाँ। और उसका हो गया, मान ले 2-2 लाख कर्जा ले गया, 10 लाख कर्जा हो गया। कर्जा तो होणा सै। तै के होया, वो कर्जा हो गया। आजकल बे यो बेईमाना इसा भुंडा चल रहा है, अक ना कोई भाई भाई का, सब कुछ पैसे और जमीन और न्यू हो जा कि मेरा हो। तब वो तो था अनपढ़ था और घणा ईमानदार आदमी था। और तै उसने भाई ने के करया, जब पर रहा करता और वो पढ़ा लिखा था, नौकरी करे था। बोल्या, भाई, तेरा इतना कर्जा सिर हो रहा सै, एक बनिया तै बतला लिया। बोल्या, तू इसने दे दिए कर्जा। और बोल्या, भाई, तेरा तो इतना कर्जा सिर हो रहा है, ल्या तन्नै सस्ते भाव में और बैंक तै लोन दिवा दूंगा। और तू वो सीधे भी ना गा, ये इधर उधर के मांगणिया तै न्यारे आया कर। हाँ। और तो उसने न्यू सोची, चल भाई, तेरा भाई है, के सक जा बाण। हाँ। तो उसने सारी जमीन के गुट्ठे करवा लिए। वो लोन ना दिवावै था, वा जमीन अपना नाम करवावै था। हाँ। वह गुट्ठे तो उसके करवा लिए और साइन आप मार दिए। तो के हो गया, थोड़े से दिन पाछे बेबे का छोरा बीमार हो गया करड़ा। तो उसने तो रुपया की और जरूरत। इसा हो गया, यो छोरा बच्चा तो बच्चा ना, ना बच्चा। तो वो बोल्या कि भाई, एक सेठ धोरै गया, बोल्या, भाई, कर्जा दे दे। बोल्या, भाई, चाहे कितना ही ले ले, पर जमीन लिखवाऊंगा। तो जी जी, उसने तो इस रेट पर कर्जा दिया, कदे उतरे ना। हाँ। अर वा जमीन न्यू करवा ली, 7 साल में कद पीसे आ जाएंगे ना, या जमीन मेरी। पहली मैं गिरवी धरया करता, अब पैसा आ जाएगा, ठीक है ना, जमीन उसकी। जमीन उसकी। हाँ। वो बड़ा छाकटा था, बेईमाने में चल रहा था वो। हाँ। और तो के होया, बेबे, इब टाइम नै जाते भी कुछ ना लागता। हो गए 7 साल, जब रह गए 10-15 दिन, एक दिन आया, वो अपने खेत में बैठा, आके कहण लग गया, हिम्मत राम। बोल्या, के बैठा सै, 10 दिन पाछे या जमीन मेरी है, अरे तू उठ कर चल दे। बोल्या, भाई, इब न्यू सुण तै बेचारा रह गया। हाँ। अब एक बाप दादा की चीज और यो फ्री में ले जाएगा। ले जाएगा। क्यों वो ब्याज पर ब्याज, ब्याज पर ब्याज, वो बेबे चक्रवर्ती ब्याज हो सै। हाँ। तै बोल्या, भाई, बड़ी मुसीबत आई, घरां आवै, तै इसे लाले पड़ गए, रोटियां के भी पड़ गए। इब बालक रोवै, घरआली रोवै, माणस रोवण पे पार बसावै, के करै? और बे टोटे का कोई हमाती ना। और तै कोई उधारे भी ना देवै, कि उल्टे कित्ते देवै। कोई ना दे। हाँ। कर्जा आला नै तो खास कर ना दी। ना देवै। तै पर जी जी, जिसने यो राखा ना, या कति सच्ची बात सै, उसने कोई मारणिया कोई नहीं। या तो सही। हाँ, और तै के होया, उसने न्यू कर ली, जब कति ये 7 दिन रह गए ना, उन्हें रस्सा ठा लिया, न्यू बोल्या कि ले खेत में जाकर, जाटी थी उनके खेत में, फांसी खा। बोल्या, ले फांसी खा लूंगा, तो इन बालकां ने देखा के मैं रोटियां ही करा रह जा, हाँ, हाँ। मेरे मरे तो पीछा छूट जाता है। हाँ, हाँ। तबे उसने जाकर न अर्जू कर उस जाटी पर वो रस्सा फेंक्या ना, हाँ। और तो इसी तगड़ी आंधी आई, हाँ। अक वो पड़ गया नीचे। हाँ। नीचे पड़ गया तो वो पाया हाथ इसा करड़ा है, किसे लोहे का लग गया। हाँ। और तब वो देखण लग गया कि इस लोहे में के सै? हाँ। कती ओड्डे सा बक्सा, हाँ। अर उसमें श्याम बाबा की तो फोटू, हाँ। अर उसकी माँ की लिखी होड़ चिट्ठी, हाँ। और कुछ नहीं। हाँ। अर तै उसने लिख रख्या अक बेटा, कदे जिंदगी में जे तन्नै जरूरत पड़ जा ना, हाँ। तै यो हारे का सहारा है। हाँ। इन बड़े बड़े आदमी बचाए हैं। हाँ। तू श्याम बाबा ने, वा श्याम बाबा की भगतणी थी। हाँ। बोले, तू श्याम बाबा ने याद कर लिए अर कदे जरूरत पड़े अर तै तेरा जरूर काम चलेगा। हाँ। अर तै जीजी उसने वो पढ़्या अर वे कई बाबा फोटो श्याम बाबा की चुचकारी। हाँ। अर वो सीकर का था। हाँ। अर बे वो तै उड़ै की उड़ै छोड़ सब क्यां नै, वो फांसी नै भूल गया अर श्याम बाबा कन्या चालता पैदल चाल पड़्या। पैदल चाल पड़्या। हाँ। इब चाल्या आगे नै जा, अक हारे के सहारे की जय, श्याम बाबा की जय। अर बे वो तो सब क्यां नै भूल गया, अर उस श्याम में उसका तो वो हो गया। हाँ। अर तै के होया, उसकी जमीन एक्वायर हो रही थी, हाँ। उड़ै रोड लिकड़े थे अर उसके जमीन का मतलब चौपटा बने था। हाँ। अर वो भाई ये गद्दारी कर रहा था, उसका तो वो सारा पैसा गवर्नमेंट की तरफ तै आ रहा था। हाँ। अर वो रुक्का पड़्या, क्यों? वो गद्दारी कर रहा। हाँ, भाई खा रहे पैसा भाई तो। करवा रहा अपना नाम। हाँ। तो कोई इब भगवान न्यू भेज्या करे, कोई इसा ईमानदार पटवारी आया। अर वो आकर नै फाइल फुइल चेक करण लाग गया। वा हिम्मत राम की फाइल उसकै आगै आगी। या चाहे तो श्याम बाबा की ला ले। हाँ, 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 वा इसी 7 दिन के भीतर क्यूकर मेर करी। हाँ। अर तो जीजी वो करण लाग गया था, बोल्या, भाई, या हिम्मत राम की जमीन पता है, यो तो 1 करोड़ का लोन है। अर इसकी तो जमीन इसमें जा रही है रोड में, अर गवर्नमेंट का रुपया आ रहा है इस धोरै, यो ठाता क्यों ना? हाँ। अर तब बोले, उन तो जाण थी, बोले, इसका भाई अर एक सेठ मिलकर, हाँ। अर बोले जी, उसनै दबा रहे हैं। हाँ। बोले, इसके घरां जाओ तुम। हाँ। फिर घर नै आए तो बताई, बोले, भाई, हिम्मत राम कित सै? हाँ। बोले, भाई, वो तो खाटू श्याम जा रहा है। हाँ। इब पटवारी नै न्यू एक दिन कोन्या रह रहे। हाँ। तब बोले, भाई, खाटू श्याम नै तो गाड़ी कर दे कै नै अर खंदा दिए। हाँ। इब उननै स्पीकर में बुलवाया, अक भाई हिम्मत राम कौन है, आड़ै स्पीकर के पास आ जाओ, इस कमरे में आ जाओ। इब वो न्यू सोचै, तन्नै कौन बूझै था, आड़ै दोषी हिम्मत राम पावेंगे। हाँ। अर तब बोल्या अक भाई, फेर बोलना वे तै। गाम बोल्या, नाम बोल्या। हाँ, तब गाम बोल्या, तब फेर उसका न्यू होगी, जणू तन्नै बोलै है। इब वो चौगरदे नै लखावै, एक जणा बोल्या, बोल्या, रे हिम्मत राम तू ए सै? बोल्या, हाँ, मैं ए सूं। बोल्या, चाल। तब बोल्या, वो उड़ै गया। ए गुड़िया, बोल्या, बेटा, थोड़ी आस तो बोलो। उड़ै जाकर नै कहण लाग गया, बोल्या, भाई, तेरी जमीन का पैसा आ रहा है। बोल्या, मेरी पै तो करोड़ रुपये सरसैं मेरे तो, मैं तो मरण खातर चाल्या था। अर मेरी जमीन का पैसा कित तै आ गया? हाँ। बोल्या, भाई, इसा पटवारी आ रहा है, तेरा भाई तो सै जेल में, उसके थे डुप्लीकेट साइन। हाँ। अर तेरे आ रहे सैं 5 करोड़ 40 लाख रुपये। ओहो, हाँ। अर भाई, 1 करोड़ तो तार दे तू यो लोन। हाँ। अर बाकी का तेरा। बेबे, वो तो घर नै आ गया, अर सब नै बेरा उड़ै घर नै के आ गया, वो तो उड़ै बाबा श्याम की उस पर पसर गया। हाँ। उसनै तो उस गाड़ी में ल्याए ठा कै, हे भगवान, इतना चमत्कार। हाँ। बोले, या दुनिया सच्ची कहवै हारे का सहारा, हाँ। मैं तो आज मरूं था। हाँ। अर तू वास्तव में हारे का सहारा है। हाँ। अर तै ली आया, अर तै जीजी उसनै बोल्या, करोड़ रुपये तो तेरा लोन उतर जाएगा, अर 4 करोड़ ये 40 लाख तेरे धोरै बच जाएंगे। हाँ। अर तो उसनै इसी न्यू करी बे, न्यू बोल्या कि ये रुपये मेरे कोन्या। हाँ। लोन तो द्यो मेरा तार, हाँ। मेरे बाप दादा की जमीन बच जाएगी। हाँ। अर ये तो मेरे ताईं श्याम बाबा नै दिए सैं। हाँ, उड़ै चढ़ाऊंगा। अर तब बोल्या, भाई, श्याम बाबा कै क्यां की कमी नहीं। हाँ। अर तै न्यू बोल्या, अक जो चढ़ेगा, उड़ै चढ़ेगा, बाकी एक मैं अपने गांव में हॉस्पिटल बनवाऊंगा। हाँ। अक ज्यूकर आज मेरा छोरा मर गया होता ना, कोए कित तै ले जाण का बेसर किसे का लाल खत्म ना होवे। अर तब गांव में तो हॉस्पिटल बनवा दिया। हाँ। अर बे बाकी के श्याम बाबा पर चढ़ा दिए। न्यू बोल्या, मैं तो ज्यूकर कमाऊं खाऊं था ना, हाँ। एक पैसा नहीं रखूं। हाँ। अपनी कमाई करके खाऊं। अपनी न्यू ए खाऊंगा ज्यूकर पहले था। ना चाहिए। अर तो जीजी, उसका तो भगवान नै वो देणा होया था, फेर उसका तो न्यू धन दिया, उसके तो वारे के न्यारे हुए। रह गयो सेठ देख तो। सेठ रह गया अर भाई नै काटी जेल। हाँ। अर तो जीजी, हाँ। बेबे। कति सच्ची बात सै, अक दूसरे के धन नै कोई बेशक खा के देख बेबे, या भी बात सै, आंध्यां की माखी राम राम उड़ावे। अगर जड़ काटेगा और किसे कर कटवा बैठेगा अपनी। भगवान नै भी जिसा साथ उसका दिया। ईमानदार आदमी का, हिम्मत राम का, इसी हिम्मत परमात्मा सब नै परमात्मा सब नै दे। सदा ही देवता सुपना में सबको दिखे।